सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। अब सावधानी बरते के फिर से है जरूरत। देश में बढ़ रहा है ओमिक्रोन। 2 से पहले 4 और 4 से अब 21 तक पहुंच गया संख्या। ओमिक्रोन के देखैत निजी अस्पताल के भी कुछ बेड आरक्षित करे पड़त। दोसर बोर्ड से 3.68 लाख लइकन बिहार बोर्ड में करवैलन अपन नामांकन। बिहार में अबलेल पैक्स 5% धान भी खरीद न सकल है। चक्रवाती तूफान जवाद से जनजीवन प्रभावित होल। उड़ीसा और पश्चिम बंगाल के साथे आंध्र प्रदेश के कुछ क्षेत्र में भारी बारिश होल, बाकी अब ई कमजोर पड़ गया है। नेशनल कॉन्फ्रेंस के अध्यक्ष फारूक अब्दुल्ला कहलका है कि किसान सर्वे नियन कश्मीरी सर्वे के भी देवे पड़त बलिदान। गरीब सर्वे के बीच बांटे जाए वाला फ्री अनाज ढेर डीलर के अबले न भेटायल है। सिवान के तरवा बाजार में एटीएम कार्ड के चोर सभे 25 लाख रुपया उड़ा के ले गलन। नागालैंड के मोना जिला में सुरक्षा कर्मी उग्रवादी समझ के दागलन गोली, जकरा में 14 आम नागरिक के मौत के है खबर। रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन आज भारत के दौरा पर आ रहलन है। थाई राजा के दीर्घायु होवे लेल महाबोधि मंदिर बोध गया में कैल गेल विशेष पूजा। यूक्रेन के लेके अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन और रूस के राष्ट्रपति पुतिन कर सकथन कल बातचीत। इंडोनेशिया के जावा द्वीप पर फूटल ज्वालामुखी, जकरा में 14 आदमी के मौत के खबर है ता 98 आदमी झुलस गेलन, कितने लोग अभियो लापता हथन। गया जी के रुक्मिणी तालाब में नौका विहार शुरू हो गेलक। एक आदमी के नौका विहार लेल देवे पड़त 50 रुपया। चेरकी बाजार स्थित जामा मार्केट में लगल भीषण आग, आधा दर्जन दुकान जर के हो गेलक राख। 8 गो दमकल गाड़ी 5 घंटा तक कैलक मेहनत, तब जाके आग पर काबू पायल जा सकल। खिजरसराय में एगो ट्रक से 110 कार्टून विदेशी दारू पुलिस बरामद कर, तब इन्हें डोभी में 233 बोतल दारू के साथे एगो तस्कर के गिरफ्तार कैल गए। सिंगरा स्थान गया के महंत कन्हैया लाल दास के कैंसर से मौत हो गया। वो 61 बच्चर के हलक। और अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड के भारत दिलक 540 रन के विशाल स्कोर। न्यूजीलैंड दोसर का पारी में 5 विकेट पर 140 रन बना लेलक है। भारत जीत से 5 विकेट दूर है। उम्मीद है आज भारत दूसरा का टेस्ट जीत ले। जूनियर हॉकी विश्व कप में अर्जेंटीना जर्मनी के हरा के चैंपियन बनल। भारत चौथा नंबर पर रहा। बीडब्ल्यूएफ के फाइनल में पीवी सिंधु हार गलन। कोरिया के आन सियो योंग बनलन चैंपियन। एशियाई हॉकी महिला चैंपियन में भारत थाईलैंड के 13-0 से रौंद दिलक। भारत के तरफ से गुरजीत कौर दागलन 5 गोल। जहां तक मौसम के सवाल है, अब जे चक्रवाती तूफान हल जवाद, वो मध्यम पड़ गया। एकरा से अब कोई तरह के खतरा न है। चले चले अपने सभे से निहोरा कि देश में ओमिक्रोन बढ़ रहा है, मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जब उम्र 18 बच्चर है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।